तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देख सकथो का चलत हे। का चलत हे? दरी में ओ चाहे धनिया भुला गिस, चाहे अदरक भुला गिस। कुछ नहीं होय, भुलाना मेरा फर्ज है और भुलाना भी चाहिए कभी कभी जिंदगी में, ताकि हमको याद दिलाए कोई। का करूं? टमाटर डाल देना। तो आज कुछ दिखाने वाला रहिस का दिया? मैं कुछ नहीं दिखाया, तिहारा। ते दिखाने वाला रहिस का? हैं? ए, मही, ये का है? का है? Oh my God। हाँ यार, मही पिए लगी यार। ते पी ले नहीं यार। भाटा मारे यार। मही पी ले। भाटा इतना सारा आते, मैं भाटा लेहूँ कहाँ कहाँ रहूँ? तो संगवारी हो, आज बहुत ही खास चीज दिखाने वाला हूँ आप मन ला, तेकर सेती ये वीडियो चालू कर। अरे यार, बेल मन ला तो इहे करे लगी हाथ पूरा। बेल मन अब्बड़ दिन के माड़े हो मन, सड़ गिस होही ना? हैं? बेल ह सड़ी, काला सड़ी। हाँ, पागल हो। हैं? आप कुछ कहना चाहते हैं? तो गाइस, चलो। हाँ, काला में कपड़ा पोछे के लाना है, ओकरे बर आओ ना हो। कैसे? काला हो। ये ले, बहुत ही सुंदर कपड़ा। ये धोआ के है, दूसरा नान में जा। का धोआ है वो? ये तो अलकरहा दिखत हे। कुछ नहीं होय वो। का होही वो? देख, ये लौकी के रुपए किलो चलत हे, 40 रुपए किलो। कुंदरू 40 रुपए किलो। ये 10 रुपए जूरी, तीन जूरी दाने हो। ये 30 रुपए किलो। टमाटर 30, तुहर डान के रुपए किलो चलत संगवारी हो, कमेंट करके बताहू। और ना मिर्चा 10 रुपया, भिंडी 20 रुपया, बरबट्टी 40 रुपया, ऐसे। ऐसे। यस। क्या हुआ? ना साग भाजी लगाबे नहीं, साग भाजी लेने जाए। का बोले? ज्यादा नहीं होते, उठा के फेंक दूं छानी में, टंगाए रही जावे। उठा। नाम ले दन तो नाम ले बात की थे, तो ती पहली गल किसी का एक कुंदा लेड़गा। हाँ, कुंदा लेड़गा का है वो? भुरवा, मुरवा। ता भुरवा, भुरवा, आवा अगर बाबू बोले भुरवा का है लो? जी नहीं, ऐसा नहीं हो सकता। का केस हो? हैं? पूरा काम तो महिल तियार था तुम्हारा। अरे यार। अरे यार, मैं खास चीज दिखाऊंगा ना उधर जाके। लड़का है जाते कर देते, अभी लड़की रहती, ननद रहती, तब नहीं करती। ऐसे का? सही बात है, हाँ वो। सही बात है। जोर से बोल, काकी, काकी तेला बोल। हाँ। नहीं सुनात हे वीडियो में। हाव, हाव। हाव कि नहीं? का कहात का है तेला बोल। का कहात? ननद होती तो नहीं करती। देवर हे त करत हे, इसे कहात ना वो? हाँ। ओके। तो का आप मन एकर मन के बात से सहमत हो संगवारी हो? कमेंट करके जरूर बताहू। और बाकी संगवारी हो, आप मन ला खास चीज दिखाने वाला रहूँ। तो ये क्या है? वाओ! तो आप मन ला देख के समझ में आही गिस होही संगवारी हो, एक न एक झन तो गड़बड़ हे, ठीक है। का होगे? का के? कटोरी पर गिरे हो का बे? आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, आप मन ला कोन ह लगथे। ठीक है संगवारी हो, आप मन बताओ, ये पिया कुछ गड़बड़ है या छोटी कुछ गड़बड़ है? आप लोगों को कौन गड़बड़ लगता है? अरे। इधर। अब मैं कटोरी मंगाओ, गिलास नहीं मंगाओ। अरे मैं गिलास में भी बन जाही तो धरत, कटोरी नहीं मिलिस ना, मैं कटोरी नहीं रही तो गिलास रही तो गिलास ना। अउ जा, एक घाव जा, अउ रेंगा। ला ले तो मोला का है। तो गाइस, कटोरी प्लास्टिक वाला है यार, स्टील वाला नहीं है, प्लास्टिक वाला कटोरी है। चलेगा गाइस? नहीं चलेगा। तो आज क्या सब्जी बन रहा है गाइस? क्या सब्जी बन रहा है? कौन से भाजी? जरी। जरी भाजी कैसे लगथे संगवारी हो? ऐसने उबाल के बनाथे? भाजी तो एकदम एक नंबर है। देख, पहले ना मोला 20 के ना कतना जूरी दे रहिस हे? जरी हा? मोला 20 के कै जूरी दे रहिस हे? दो जूरी दे रहिस। तहन 20 के तीन जूरी दिस हे। नहीं, 20 के तीन जूरी पहले धर ले रहों। ओकर बाद 30 रुपया काटिस ना, त मैं वापस मांगे हों 20, मतलब दो जूरी चाहिए कि तहन ओकर बाद चिल्हर नहीं रहिस ना, त ले जा भाई के तीन जूरी धर ले कहि दिस। तो पहले 20 के तीन देवे का, तीन कितने? हाँ, 20 के तीन मांगे रहे हों, धर डरे हों मैं, त 30 रुपया काट दिस। त मैं भाई के एक ठन रखा दों कहि देहों। ले भाई के जा धरे हों, ओकर बाद दे चिल्हर नहीं है कि तहन फिर धरे, तहन फिर कैसे कैसे करके तीन जोड़ी दे दिस मोला 20 रुपया के। तो ये मेरा आइडिया था। पहले नानचुन में कैसे करों बताओं मैं? हाँ, नानचुन में ना माँ मोला पैसा दे आए बाजार जाए बर, त 100 रुपया दे मोला, ठीक है? सुनत हो नहीं? सुनत हस वो पिया? हाँ, त ना 100 रुपया दे, त ना वहाँ बाजार जाओं ना, त मैं यहाँ एक जगह सब्जी लूँ, कई अलग अलग जगह ना, त फिर ना बाजार भीड़ है वो, त मैं का करों, सब्जी ले लाऊं और टसक दऊं। ठीक है, ओकर बाद नहीं, ओ जगह ले टसक दहन, ओकर जगह लेवच नहीं मैं। मोर के रुपये बच जाए, तहन 20-30 रुपये बच जाए, तहन वो 20-30 रुपये मोर हो जाए, त ये मोर कमीशन निकले में, कमीशन। नहीं, जानिस तो नहीं है ना, जानती त अरे भुला गया हूँ भैया, ऐसे कहि देता हूँ। तो ना, ऐसे मोर कमीशन निकले 20-30 रुपये, कभी कभी 50 रुपये कमीशन निकाल लूँ। और ना टोटल मतलब ये जोड़ लूँ, के रुपये घपला मारे हूँ, उतना पैसा रख लूँ और बाकी के सामान ला दऊँ। लेकिन अब कैसे हो गया मैं? अब ना कखरो अगर सब्जी भी लेत हों नहीं 10 रुपये के, तब भुला जाहूँ नहीं, तभो ओला पैसा दे बर जाहूँ। अगर का होथे बताओ, अगर मिर्चा भी लेत हों नहीं, तब मोरे भाग बस के ल उठाहूँ। कोनो कोनो ऐसे सरका नी देथे दूसरा के ला, वतको एक ठन मिर्चा भी अगर कोई गलती सरका दूँ ना, तो एक ठन मिर्चा वापस रखथों मैं। काबर? काकरो हक के नहीं खाना चाहूँ मैं। तो फल वाले नहीं जानत रहिस कि पैसा लगत हे ना माँ। हमें दे, हमें लुगा 50 रुपया काट दे। फल वाले। मोर कॉलेज में ना 20 रुपया के समोसा खाए रहूँ, एक दे खाऊँ मंगाए रहूँ, तो वो समोसा के पैसा दे बर भुला गे रहूँ, तो एक हफ्ता बाद गे हों ना, तो वो दे हों पैसा। तो का कहा है, तोर जैसे आदमी नहीं देखे हों भाई, ऐसे कहा है। तो ऐसे कौन लड़चट्टा है? You are लड़चट्टी bro, you are high level लड़चट्टी bro, I am local level लड़चट्टा। ये सो लोकल लेवल है और ये हाई। ये हरदी पिसवाही अब होगे तहाने, पिसवाही बस पिसा जही। हाँ। त सुखाही अउ पिसवाही होगे खतम तहान। तहान हरदी बन जही। शहर में ना ये अइसन हरदी नहीं लगाए, पीसे वाला कच्चा हरदी, ओमन ना बुकनी हरदी लगाथे, इहे वाला ला, पीसी हरदी, पीसी हरदी, अइसन हरदी नहीं लगाए ओमन शहर में। हाँ, यस, वो लोग खाए। हाँ, ओमन एकदम चिक्कन वाला हरदी यूज करथे। हमर सर के शादी हो गे रहे हों नी, मैं बेहे में, बफे में है। हाँ, वही चलत कहात हूँ। तो संगवारी हो, ऐसे ऐसे बात रहिस हे। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।